जल्दी जल्दी करो, ओती के हो गे ना? हाँ, हो गे। हाँ, त आ ना बे एती के ला। दिमाग खराब नहीं तो। एक कनिक समझ नहीं तोर म कसम से। का समझ नहीं हे, ओतना कन फोकट हो गे, त आके करे। ओतना कन फोकट हो गे, मैं छा के करे त होई जान रहे। अगर मैं लट सटर कर देतों त कुछ होतिस घलक नहीं, जल्दी जल्दी करे हंव। जल्दी जल्दी करे, चल। दे ना, करत हंव, बतके बस लाऊ करत हन, हमला राखी ले बर जाना हे, हमर भाई बर राखी नहीं ले हन। नहीं, भेजवा देबे। का, का नहीं? भेजवा देबे केहे हंव। सुन ना, मैं कोई नहीं भेजवाऊं। तब भेजवा। जाके बांधू। काबर, हमर दीदी ह हमर बर भेजवाइस, ओइसने ते भी भेज दे अपन। काबर भेजवाऊं मैं जी? एकदम अजीब टाइप बात करथस। कभू तो नहीं जिद करंव कि चल मोला मइके ले, कइसे नहीं, काबर नहीं जांव? मोर एक झन भाई भेजवा दो, तोला कोन बांधी? ओ खुद बांध ली। हाँ, मोर भाई हे ना, तोर कस नहीं हे, जान रहे। पहिली मोर हाथ से बंधवाथे, ओकर बाद सब झन कर बंधवाथे। एक झन तो खुद हवय। मैं बोलत हंव, अतना करे बिना जाना नहीं। अतना करे बिना ना? हाँ। जहाँ मैं, जो करना हे कर ले। काबर? काबर काय? होशियारी मत मारे कर, ज्यादा बताए तो। ओतका करवाए हस, करे तो हवा। तो ओतना एक कन हवा, अतना कोन करही, अकेला मैं नहीं, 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 बिल्कुल नहीं। आए के बाद हम कर लेबो, वैसे भी एक ही दिन बर बस हो जात हूँ, कौन सी बार हफ्ता महीना भर जात हूँ, तेला बता जी। राखी वाला, राखी वाला, 30 रुपया दर्जन राखी, 20 रुपया दर्जन राखी। अउ 10 रुपया म मिलथे। हैं? अउ चाइना के घलो राखी म रखे हव। अउ पुराना से पुराना राखी। अउ भाई बहिन के प्यार, भाई बहिन के गुस्सा घलो बर राखी रखे हव। राखी, राखी वाला, राखी ले लो, राखी ले लो, राखी वाला, राखी ले हो का जी? राखी ले हो? ले आ तो बलावा, चाइना वाले राखी हे। अउ ये हमार छत्तीसगढ़ी वाला राखी घलो हे। अउ ये हा, ये पंजाब वाला राखी हे। अउ दीदी बहिनी मन आवा राखी ले बर, हे राखी ले बर आवा, आवा जी, सस्ता हे, सस्ता बहुत। 30 रुपया दर्जन, अउ 20 रुपया दर्जन, अउ 10 रुपया दर्जन म देथंव। आवा जी, आवा, राखी ले लो। राखी वाला आय तुहर गाँव म। चल, चल, अरे। हमर भाई बर अच्छा ले राखी लेबे, वीआईपी वाला। वीआईपी वाले नहीं। ओ राखी वाले। हाँ, ओ राखी वाले आय। हाँ, हाँ, सड़क छाप नहीं समझ गे, होशियारी मारत, का समझते मोर भाई ले, सड़क छाप समझस का? होशियारी मारत हवस, अच्छा ले राखी ले, हम ओकर वीआईपी। डिजाइन के वो डिजाइन के। राखी वाले। रुक तो। चलाना। अरे चला, लेना है कि नहीं? अरे मैं अच्छा ले, रुक छाठा। अरे, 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 रुक ना, रुक ना, रुक ना, रुक ना जी, हाँ जी, सुन ना जी, त कैसे करथस? सड़क छाप वाले मन ला देथस, 5 रुपया वाला राखी लेथे, 5 रुपया वाला राखी ला ले, बता मोर दुलरवा भाई, मोर सुंदर भाई, मोर बल्लू भाई, और मैं 5 रुपया वाला राखी ला, हाँ। बता नहीं ना। हाँ, हाँ। नहीं ना, नहीं ना, प्लीज ना, प्लीज ना। अरे। गाँव बड़का दुकान में जाबो ना, चांदी वाला राखी लेबो, कि अत्ता जन चांदी के रहिथे, उही लेबो, नहीं, प्लीज ना, ओला नहीं ले। वो है ना, वो राखी अतना जन रहिथे। क्या बात? तो वो बड़ा का ना, वो बड़ा का पाँच एक जगह। त मैं तो एक ठन बांधू, एक ठन, बस एक ठन राखी के सवाल हे, फेंकू समझ। तो तैं है ना, अब्बड़ अकन बांध लेबे। एक दर्जन में कतना का रहिथे, जाना था, एक दर्जन कतना का? त सड़क छाप ले मैं काबर बांधू भाई, ओकर कर अच्छा वाला राखी होही, बता तो। हाँ। जा, मैं फालतू अपन बेइज्जती कराए बर। नहीं, चल। दे कतना वाले का? ए हा 30 रुपया दर्जन। ए हा, बहुत महंगा बताथस गा तहूँ, हाँ। सुन ना वो, लगता है ले नहीं जानत हस वो, वो रही तेन तोर सास हे का वो? हाँ। हाँ, तो वही ले ला जानत रहिस हवय। हाँ, तो वो मर गे गा। मर गे? हाँ। कब के वो? और 2 साल हो गे। 2 साल हो गे? हाँ। त पउर तो बारे हे। तब वो नहीं रहिस का घर में? नहीं रहिस, नहीं रहिस। नहीं रहिस ना, 2 साल हो गे। हाँ। कैसे तैं राखी लाए हस गा? कैसे एकदम बने पोई वाले चकर चकर दतेक बड़ बड़ वाला? अरे तो वो तो पहली जमाना में रहिस हे, वो अब तो यही राखी ल पसंद करथे। हमन उसने पसंद करथन गा, इसने वो इसने पसंद करथन। त? ये राखी बढ़िया, बढ़िया हे वो, ये राखी सब पसंद कर। तो दिल्ली वाले राखी कोन हे? दिल्ली वाले? ए दे राखी, हर दे, हरियर, हरियर हे, दिल्ली वाले। ये तो कैसे दिखथे गा एकदम ए? तो सुघर तो हे वो, अतेक सुघर राखी हे वो। तर भाई कैसे कैसे लाथस तहूँ, हाँ? उहिल बेचे ला त बने बने धर के ही लाथस गा। लाए हाँ, उहिल पसंद करथें, लेवत हस त ले, अउ नहीं तो चार दुआरी जहाँ मैं भाई बेचे ला टाइम ले पास झन कर। दे मन ह बने दिखत गा। घर में पूछ के आवा का देखा के? हले जाना त फिर देखा के आ जा। हाँ, यही में रहिबे जाबे झन। हाँ, हाँ, कैसे चल दूँ भाई, मोर राखी छोड़ के चल दूँ मैं? हैं? फ्री थोरे भाई, आज बिकबे नहीं करत हे, अब कैसे बेचाऊँ एला मैं? हाँ, आजकल के दिन में ऐसे हो गे गा। ये देखा, देख, मोर जेठानी ह पसंद नहीं करिस, कैसे कैसे तैं लाथस, हाँ? एकदमेच। ए ह तो एक दर्जन नहीं, कैसे सात ठन लगथे वो? कहूँ एक आध दू ठन राख तो नहीं लेत वो। चोट्टी समझथस का? हाँ? ये तो कैसे कम लगत तो भाई, हाँ? हाँ? ठीक हे, तैं कैसे हवस, मोर चोट्टी समझथस का? मैं कैसे नहीं कहा तो भाई, ये कम कैसे लगत हे कि तो ये तो एक दर्जन रहिस हे वो। हाँ, तो कैसे वो जतके रही ततके में धर के गया, सात ठन रही, सात ठन धर के गया भाई। त लेवत नहीं हो। मोर जेठानी ल पसंद नहीं आते, मोला पसंद नहीं आते, त मैं का करे बर ले हंव? का करबे, आजकल के दिने जंजाल हे साले ला। ऑनलाइन म राखी ल मंगा लेथंव, साला बिक्री होत नहीं। मंगा लेबो गा, ते कइसे कइसे राखी लाथस? ओ दतेक चाकर चाकर लातेस, पोनी पोनी वाले ते नहीं। अरे, आजकल पूरा टेक्नोलॉजी के जमाना हे, अब के दिन आगे बढ़त जात हे, अउ ते पाछू जमाना के बात करथस वो, बड़ा जंजाल हे भाई। बात करथन गा, पाछू जमाना के बात नहीं करन। अइसे? ले ठीक हे, नहीं पसंद आई त तोर छोड़ तैं, हाँ, मैं अंते बर बेच लूहूँ भाई। हाँ। हमला चुट्टी है ना? रखे हे, आहा, हट। मस्त मस्त राखी हे। हाँ, हट, टूरी मन असन गुलाबी वाला काबर बांधबो हम, हाँ? कतना मस्त दिखत हे, एकर रंग नहीं उझड़ा। हाँ, कतना वाले आएगा? ये हा 30 रुपये दर्जन। आहा, आहा, बिल्कुल ना, हाँ। हाँ भाई, ये तो एला लेबो। ये हा कतना हे गा? ये 50 रुपये दर्जन हे। 50 रुपये बोलत हे। त 50 वाले बांधो। ए वाले, हरियर वाले। हाँ, हरियाली मनाबो हमन, हरेली तिहार मनाए बर जाथन। सुग्घर बांधो मैं, एक नंबर चांदी वाला, समझ गए? चांदी वाले नहीं ओमा मिले। सोना भी मिक्स रहना चाहिए। हाँ। हे गा तोर करा? हाँ? सोना म? ओ सोन कलर म हवय, ये दे देख ले। हवय कहाँ थे? ये दे, ये दे, हवय, हवय, देख ले दे। हे गा, देखा न गा, हेर के अंदर। हाँ, ये दे, वो, उठा, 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 उठा। ये दे, देख, ये दे। ये सोन कलर म, ये दे बढ़िया हवय, मस्त सोना वाले, देख। हाँ। कतेक वाले? हाँ। ये हा 100 रुपये दर्जन परही। अरे वाह, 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 ये ठीक है, ये में रुद्राक्ष भी है, मस्त है। अरे, मैं भुला गे रहेंव, सुन ना, ये भुला गे रहेंव, मैं ठगा देता अभी। ये 500 रुपये दर्जन के आय हे। अरे वाह, अरे वाह, अरे वाह, मतलब मैं वीआईपी वाले ढूंढते रहूं। हाँ। हाँ, तो बता। आय? मस्त। ऐसे? सुन ना जी, एमा रुद्राक्ष भी है, इला लेके जाबो। चल, ठीक है। ठीक है ना? हाँ, ठीक है। 500 कह रहा हूँ, सुन। हाँ। 500 तोला कोन दिही, तेन ला बता तू। 500 कोन दिही? 500 में बड़ा होशियारी मारत हस। 500 कह रहा है, 5 रुपया के एक ठन राखी लेहूँ, बात करना है बोल। 5 रुपया के एक ठन राखी ले? 5 रुपया देहूँ एक ठन के। मैं 5 रुपया नहीं भाई, मैं बेचंव नहीं बोले तो। अच्छा? हाँ। काबर नहीं बेचबे? मैं काबर बेचहूँ भाई, मोला घाटा होत हवय। का घाटा होथे तोला? या, त घाटा होथे भाई, मैं कैसे बेचहूँ बता ना? सुन ना डोकरा, ज्यादा मोला मत सिखा, समझ गेस ना? होशियारी मारत हस मेरा के, हमरा गली में आके मोला एक ठन राखी 500 में बेचबे, बता तो। सुन। जानथस कोन हूँ मैं, बता तो जी। अरे, तै जानत, सुन ना भाई, अब सोना के चीज मैं हा, वो भुला गे रहेंव, तोला ज्यादा कहे, बहुत ज्यादा बताना रहिस मोला तो। मोर गड़बड़ हो जाही, घाटा हो जाही मोला। तो देना है कि नहीं देना है? मैं नहीं देवंव मैं ओला। काबर नहीं देबे? नहीं दंव। काबर नहीं देबे? हाँ, नहीं दंव मैं, हाँ। सोना के त कैसे? चल, ठीक है, उतना ठीक है, चले तो 10 रुपया। 10 रुपया? 10 रुपया में तो एक ठन कोई यह चीज नहीं आवे वो। काबर नहीं आही? नहीं आवे। चल ठीक है, लास्ट 20 रुपया। मैं नहीं बेचंव। मोला नहीं बेचना है। नहीं बेचना। मैं घाटा में नहीं देवंव भाई, मैं 500 रुपया के है, 500 रुपया मोर ना दिमाग खराब होथे जी, समझा दे डोकरा ला, बतात हूँ मैं, हाँ। मैं तोला डोकरा दिखथंव अभी तो मैं, हाँ। नहीं, तो 16 साल के छोकरा। हाँ, देख, या, तब फिर मैं तो अभी छोकरा हूँ, डोकरा थोड़े हूँ मैं। हाँ, हाँ। हाँ, बताओ। चुंदी में पालिश ला लगा के सेक्सी मारे बर तू ही लगे दे डोकरा। पालिश तो आता, अरे वैसा तो पाके बर जतका बड़ बड़ लइका के पाक जाथे, ओकर का है भाई, बता, चुंदी जात लबड़ा जात। हाँ, देख तो ठंडी पाके पूछ ओकर करा, देख ना, बढ़िया से देख ना का, देख, देख, चुंदी का पाके नहीं है, पाके नहीं है, हाँ, समझ गए? तो ठीक है ना भाई, अब वहू पालिश लगाए हो तो मैं जानत थोड़े हूँ। सुन ना, हाँ। पालिश नहीं लगाही तो तैं नहीं जानबे, लेकिन मैं तो ओकर धर्म पत्नी हूँ, मैं नहीं जानूँ। अच्छा, तो जानबेच करबे, मैं समझ गया था जानबेच से, पर ना दुनिया भर ला मैं नहीं जानंव, लेना है तो ले, नहीं लेना है तो मोला जान दे, अंते बर जात हूँ मैं। हाँ, तो मोर राखी दे भैया, राखी। काबर देहूँ? या, तो मैं राखी में बेचे नहीं देबे? मैं नहीं दंव, वो नहीं दंव मैं, हाँ। मैं नहीं बेचंव, कहि देंव ना भाई, कम में नहीं बेचंव मैं, हाँ। हाँ। ये एक बात बतात हूँ तोला, लास्ट ना 20 कह रहे हो ना, लास्ट 20.5। 20.5? 20 रुपए में 8 आना जोड़ देन गा। 8 आना? 8 आना तो चलय नहीं आजकल वो। अरे तो देख, सुन, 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 तो मैं, 8 आना तो चलय नहीं। तोला मैं समझात हूँ, धीरे लगा, ब्रेक लगा अपन साइकिल में। हैं? 8 आना एक ठन 20 के होइस, मान ले एक हर। 8 आना एक हर जोड़ दे, टोटल कतना होगे? 1 रुपया। हाँ। ठीक है? 8 आना एक हर, 8 आना एक हर, टोटल कतना होगे? 2 रुपया। हाँ। 8 आना एक हर, 8 आना एक हर, टोटल कतना होगे? 3 रुपया। 8 आना एक हर, 8 आना एक हर, टोटल 6 रुपया तोला एक्स्ट्रा दे देहूँ। 6 रुपया एक्स्ट्रा दे देबे? हाँ, नहीं तो का? कैसे मोर साइकिल ह साले ढुलथे रे अपने अपन रे। डोकरा के मतलब में नहीं साइकिल संभाले के घला। ले होगे ना पक्की बात? मैं पक्की उक्की नहीं जानंव मैं, हाँ, मोर सोन के चीज हे, मैं ओतका में नहीं बेचंव। हाँ नहीं, कैरियर में दबा के रखे रहे, का कहिथे एला जी? जाली। तो ये जाली में तो दबाए के नहीं है वो, कैसे दबाहूँ बता? तो तैं मेर कैसे में रखे एला? हाँ, तो तहीं रखे, जतिक छाटा छाटा, मैं थोड़ी रखे हूँ मैं। वाह, वाह, सोच ले। तहीं छे रखे भाई। रखे रहे इसका? हाँ, बता भाई, मैं का गलती करे? मैं पूछत बस हंव, जान रहिस होगी सोई ना गलती में बेचारा। हाँ, ले चल, ठीक है, गलती हो गई तो बेचारा तो कतका सिधवा हवय। हाँ, हाँ। राखी कैसे देगा? आय? राखी कैसे दे? राखी? हाँ, मत ले, बड़ महंगा लगावत हे। ये राखी मोर कैसे खिया गे गा? कहाँ गे राखी? ये दादा, राखी मोर कहाँ गे? ये तो राखी नहीं, मैं आते पूरा भरे भरे रिस राखी मोर। कहाँ गे? कोने चोरा ली तइसे लगथे दादा? राखी रिस। ए हे, मोर राखी तो चोरी हो गे तइसे लगत हे। ये कहे कि कैसे ढूंढथे मोर साइकिल हे गा? ए, अइसने में ले गे तइसे लगथे गा। राखी मोर ना। चाहत हस तो राखी चोरी हो गे। राखी मोर चोरी हो गे। राखी देख पूरा भरे रिस हवय, हैं? राखी तो नहीं दिखत हे मोला, तो कहाँ गे राखी हा? कैसे? बता, राखी मोर कहाँ गे? राखी चोरी हो गे मोर। अरे यार, मैं देती बार बात करत हवं, तेला कोन कोन ले गे, मैं का जानंव भाई, बता। हमू तो तोरे घर गोठियात रहेन का? हाँ। ये पता मोर मुंह ला देखत कैसे भागेल करथे? देख साइकिल ह मोर गा। हाँ रे, एक घांव मेला दे दऊं का देती बैठे तेन ला। अरे वो तो यार गे भाई, तोला लेना हे गा। अब भैया देख तो का, पुराना पुराना राखी कस दिखथे। अब पुराना हे तबो, नवा हे तबो, लेना हे तो ले। ऐसे भी मोर राखी चोरी हो गे भाई, नहीं लेवा तो चल ठीक हे, जान दे। जाना मार जावत हस ता, भारी हम मन चोराबो जी ओखर राखी, ले बता ना। हमन त मैं पहिनाही के रखे हवं। ओकरे ले। चोट्टा नहीं तो। चोरा के त का साबित करना चाहत हस? मैं अपन बल्लू ला, ये चोराए वाला राखी बांधूं? वो बेचारा बाबा के घाटा करत हस ता। बेचारा अतका मत, बेचारा रेंगत रेंगत बेचत हे साइकिल ला धर के। तेन म तैं काबर चोराए होबे? अतना सुंदर राखी के त्योहार म जेन म तैं राखी ला चोरा के, ले बता, तोरो बहिन तोला चोराए वाला राखी दिही त तोला कैसे लागही बता तो? बताही थोड़ी ना कि चोराए वाले पहिना हूँ। अच्छा, मतलब तोला चोराए वाला राखी पहिनाही तभो तो कोई फर्क नहीं पड़े। चल बाबा के राखी ले वापस करबो अउ लेबे एक ठन 500 ले राखी। मार घुचुर पुचुर, घुचुर पुचुर करत हम तैयार हो गेन, माई लोगिन होके, अपन डौका जात होके तैयार नहीं होय, आ ना जी। अरे। मार मोर भैया के पाछू पड़े रही, जब देखबे तब कुछ ना कुछ ना कुछ कहत रही। भैया के बाबू करत हव। अपन जना मन एकदम परफेक्ट हो, तैसे ओकर ऊपर उखैनी निकालत रही। चल ना जल्दी। एला कोन, एला धरत रहे समझ के, ओकर से टाइम हो सवे, नहीं तो नहीं हो रही थी। अच्छा, अच्छा, सब जानत हन, जबरदस्ती के ना टाइम होइस के कीमत के जानत हन, कतना तरी तरी ना मोर भाई बर कतका कंतर अंदर मन भरे पड़े हे तेन ला। वो भरे पड़े हे, त धर ले। चल धर, ले ना, बोला तो था। हाँ, कहाँ एला उठा सकबे? ऐसे गरी 50 किलो बोरी नहीं उठा ले, नहीं उठा सकबे। अभी 2 किलो के बैग नहीं है, तेला नहीं उठा सकत है, सब जानत हो कपट। आज कपट उपट नहीं कर, कपट रहितिस ना तो जाते तको नहीं, पेट्रोल तको नहीं भरवाते, अब पंचर ला तको नहीं बताते गाड़ी की। ठीक है ना, आखिर आज एहसान दिखा देस ना मोला, ठीक। चल अब बैठा के लेग मोला जल्दी। हाँ, रुक। अब मोला कैसे का भारी ओतना सुनात हस। अगर कुछु मया दया नहीं रहितिस ना तो मसूर पाक ले हाँ, अउ जलेबी ले हाँ, ओला फोकट लेते हैं। हाँ, कहा तू ऐसे जनम ना राजभोग ले दे हस। राजभोग, वो अभी कतना महंगा चलत तेला मैं जानहाँ, समझ गे। त आघू काबर नहीं लेके रखे रेस? नहीं जान, हर साल मैं राखी बांधे। हाँ, आघू लेके माछी मन ढनन ढनन झूमथे। काबर फ्रिज में नहीं रख देते? हाँ, फ्रिज में, ओकर बर फ्रिज में रखियो। हाँ। अच्छा, फ्री का है? सारा मन बर। फ्री क्या है? खाए भर ला जानथे, एक ठन लुगरा लेके नहीं देवय। तोर अंदर मत ना लालच काबर है कहिथों मैं? त मैं पहिना लुगरा ला, तोरे बर तो बोला था। मैं पहिना तो मोर अंदर लालच होना चाहिए ना, मोला नहीं चाहिए तो तोला काबर चाहिए? तेला बता तो। हाँ, जाथन तो मोला कैसे नहीं देवय कुछु? तोला काबर दिही ता? तोला काबर दिही ते कर, जाना मन ता हमार दे डरथस। नहीं जाना है। चल आल धर, चल, गाड़ी में। चल, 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 चल। हाँ, चल, चल करत हवय। नहीं भर ला देथे, हमला देबे नहीं करय। जी छुट्टा। ता जी छुट्टी मैं भी सुना चल ना, मैं नहीं कहा था कुछ। तो जी छुट्टा, हाँ। भारी बोला था। हाँ, वो ज्यादा पहली बार कुछ अच्छा चीज ला कहे से अपन मुंह से तैसे लागथे मोला। हाँ, कहे हाँ, मसूर पाक ला खा जाहूँ देख। काबर? हाँ, वो जलेबी तको। काबर? हाँ, तो हमन जी छुट्टा है ना, हमन भारी बोला था। एके दरी, वो दे जा। वो हाथ दे। नहीं हुआ। सर्विसिंग करावे कहे रहे हो ना? पैसा दे बे। मैं देहा। ता। हाँ, उतर। चल। चल। हाँ। मैं नहीं जानते हैं जहाँ बांध क्या। फिर तो होशियारी चालू हो गए। त जान सब कुछ हवय म, का मसूर पाक हे, जलेबी हे, बांध के आ, मैं जाबे नहीं करंव। तैं काबर नहीं जास? मैं नहीं जाऊँ, मतलब नहीं जाऊँ। नहीं त काबर नहीं जास, तेला वजह बता मोला। कुछु करबे नहीं करे ना, मान के ना गउन के कुछु खर्चा ना पानी। अच्छा, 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 तोर बहिनी वहिनी मन घर जाथे त बहुत मान गउन करथे। मैं तोर इज्जत ला रखथों ना जाके, अउ तैं घर के दमांद हरस, चुपचाप चल। नहीं जाऊँ, अकेला हंव कहि देबे, जा। नहीं जास? सोच, तोर घर परिवार में कुछु होइस, मोला जाय बर कहिबे त महूँ नहीं जाऊँ। त तैं काबर नहीं जाबे? काबर जाहूँ? हाँ, चल। चल। अच्छा, गाड़ी टेकान देबे। टेका ना त। सटक गे हो। हाँ। अब लेकिन ना, मैं 1 मिनट नहीं रुकंव, तुरंत बांधबे, तुरंत चल जाबो। हाँ, तूफान कस चल देबे, शक्तिमान कस आ जाबे। हाँ। हाँ, चल। मैं तो पहली बतात हंव, 1 मिनट नहीं रुकंव। चल। मान दे। चुप ना। मोर दुलरवा भाई, बल्लू। हाँ दीदी। धर ना, मोर भाई। कतका टाइम के हे? अरे खुश जीजा। रह भाई। खुश रह। बने बने हस मोर भाई, त हाँ, चुप ना। बने बने हस रे। सब बढ़िया दीदी। हाँ, बता के ना राखी हरे त। हाँ। हाँ, अउ बने बने हस ना भाई, कइसन दुबरा गे हस रे। अरे, काय करबे? बाप रे, एकदम करिया हो गे। बुलबुल के चक्कर में त। बुलबुल के चक्कर में। त? तारे ओकर। हाँ। हाँ। ओकर टेंशन में। खाए पिए देथे कि नहीं दे रे? देथे गा, देथे। देथे त बोले। हाँ रे, अब कइसे करबे मोर भाई? मैं खवाऊँ तोला अपन हाथ से त बढ़िया रे, चुक चुक ले गोरिया। हाँ। करिया आ गे, पूरा निच्चट। चल भाई, चल, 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 चल। अरे, तोला करिया गे कहाथे, अपन आप मोला नहीं देखत हो। कुछु कहे? हाँ, हाँ, जूता हेरत ना कोई। हाँ, ये तीर लगा ती कर। बड़बड़ा, हाँ। बइठ गा, जीजा। बइठ। ले, जा बइठ जाता हूँ एक अरे, बइठ जाथे ना यहाँ। बुलबुल! ए बुलबुल! ओ बुलबुल! दिखत नहीं कहाँ कुछु करत होही ना रे, कुछु करत होही। अरे, कइसन टाइम तो हो गे? घर ले बाहर नहीं निकला, तो थोड़े मैं दुकान ले तभो चिल्ला, तभो नहीं निकलिस ओ हा। कहाँ गे ते? सूत गे होही रे। सूत गे। बुलबुल! ओ बुलबुल! रुक जा, मैं आवत हूँ। हाँ, ले जा। बुलबुल! तैं एकर का चालू मत कर दे, समझ गे, काबर कि मैं बुलबुल न हो जो तोर सुन, हाँ। बइठा दीदी, मैं आवत हूँ ना। हाँ, हाँ, हाँ। बुलबुल! सारा पागल हो गे का बुलबुल, बुलबुल? एक मिनट। का? का कोन ला सारा कहेस, कोन ला पागल कहेस? ओहिला कहात हूँ, इती जाथे, फेर इती बुलबुल, बुलबुल। त नहीं मिलत त कहाथे। नहीं, गाँव नानुक लइका गंवा गे हो। अच्छा, अच्छा, तैं बुला के फेर जब कइसे, ओ मेर पूनम, ओ मेर पूनम, काँव, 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 काँव चिल्लात रहिस तेन ला। हाँ, कोठा में घुस रहे त मकाला जा। तैं कोठा में घुस रहे ना, तैं हरस गाय बइला। ओ बुलबुल हा, ओ तोर सारा हा, ओकर लइका हा। ज्यादा मोर दिमाग ला खराब मत कर, समझ गेस? मोर भाई के खिलाफ एक शब्द नहीं सुना मैं। नहीं सुना, सारा बिलवा खा मार। जा। तबे मैं नहीं आऊँ कहात रहे, मैं जात हूँ भाई। चुप रही। ठीक, मैं चुप हूँ ना, चुप रही तैं। चुप रही। चुप। मोर तीर मत लगे कर, मोर का गोठियाबे भी मत। मोर तीर मत। बोल, बोल। वो देख, बोले। ते मेर का करत हस ओ? है? काय करत हूँ? मोबाइल तो चलात हूँ, काय मोबाइल जा, अतका चिल्लाओ, सुनाई देथे कि नहीं देवय? मोला काबर चिल्लात हस ते, हाँ? ओती दीदी मन आए तो राखी नहीं दिखाथे। तोर दीदी मन आए त मैं कइसे करंव? अब दीदी कइसे करंव? ये मुजोरी लगा चाहू। सुन ना, तोर दीदी मन आए, मोर दीदी मन नहीं आए, ठीक? मोर दीदी, मोर दीदी नहीं, तोर दीदी, तोर दीदी है, है? कइसे? ओ आथे त देखे त कइसे करथे एकदम। कइसे करथे? कइसे करथे करत हस? तेना मोर दीदी अइसने मत कर, नहीं तो दे झाड़ दाही में। ए जाना तो तोर दीदी, तोर जीजा आथे तभे तोर अइसने भाव बढ़थे। रुक ना तो, तोर भाई ला आवन दे, ओला साले लात मार के खेदार घर ले। बोला तोर दीदी ला अइसने मोर घर ले निकल। तोला खेदार दा घर ले बतात हंव। तोला खेदार दा घर ले बोलत हस। मुंहजोरी, मुंहजोरी कर सब इसको मां। है? हाँ, कसम से मार मत अपन दीदी। चलो दी पाँव पर जा। पाँव पर, पाँव पर करत रही। आगे तोर दीदी अउ तोर जीजा। तहन देखबे, सब ला बटोर के लेगही, भाजी लेगही, नी चटनी लेगही, नी तो कहीं कहीं सब ला जोड़ देबे। दहा छे, तोला का जान पात हो, है? दहा छे, तोला का जान। मोर घर मा है, मोर बहिनी है, ओकर घर हरे। हाँ रे, अउ सब बढ़िया ना? ढंग से पानी तो दे। त कइसे करथस रे? अरे हे ओला पाँव परे बर झुकात रहे हंव। हाँ। लेन, लेन बहिनी नहीं लागे। हाँ, दादा। जा नाश्ता उस्ता बना दे। जा, जा, जल्दी जा। जीजा, सब बढ़िया का? अरे, सब बढ़िया दीदी। अरे, जीजा तो तकिया के जरूरत है का? धर, धर। क्यों जरूरत? हाँ? एला का कर हाँ बे? अरे बैठ बे, सूत बे, यही में सूत जा ना। यही में सूत, हाँ, यही में सूत जा। कैसे दीदी? कस बात कर सकता है रे, आओ कौआ। सूते बर नहीं कहा नहीं वो। बैठ जाना, तोर दिमाग दर्द है, जानथस तो। टेक लेके बैठ जा कहिके दिसे ना। अरे मोर दुलरवा भाई, काबर अतका चिल्लाथस ओकर ऊपर रे? ओसने के ओसने हे का? ओसनेच हे वो ह। तो तीन चार मुटका नइ दे सुधरतिस। धांस दंव का बनेच के? चल तू चल, तू महूं देखंव कइसे करत हे। चल। ए सुन, चुपचाप इही मेर बैठे रह, चल, चल ना, चल। चल। अभी जहाँ, हाँ ना। दादा, अरे। मारत हे। दादा। देख तो, देख तो, देख तो, कइसन मारत हे। आनंद तो। अरे बा। हाँ, ऐसे उड़ उड़ के नहीं मारे, ऐसे। हाँ, उसने उड़ उड़ के मारन दे। बाद में बता। तो, अरे, बुलबुल हे, नानचुन हे, कहाँ बड़े? सॉरी। ओ, इसने मारे कि ना ओला? नानचुन हवा, ऐसे भी हो तो। बने अउ कूटे, अउ कूट। नहीं। भाई बेचारा निचट रगड़ा कर डारे हे, खटखट में कपटीन के। होता है। मोला नहीं करे है। ए, ते बहुत बड़ी बॉडी बिल्डर रहे हैं। हम पूरा खून ला चूस डरे। हाँ, मैं मच्छर दिखत हूँ तोला। ता हरस। चल, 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 चल। अच्छा लागिस? हैं? हम तो देखे हैं। बैठ ना वो बुलबुल, बैठ, बैठ, बैठ। बैठ ना का? देखे हम मार खाता। काबर मारथस रे अतका बिचारी ला? ओकरो भाई बंधु हे, राखी उखी बांधे बर आही, मत मारे कर बिचारी ला। तहूँ जानथस तभो दीदी ओकरे सपोर्ट करथस। मारे कर, मारे कर। मैं इतना मत मारे कर तभो रे, मत मारे कर, है नहीं बुलबुल, मत तपे करिया, ज्यादा चटनी तलक ना मत दे। नहीं, बन्ने थोइस तोर करत जो होइस। चटनी लेके जा, हाँ। अरे चटनी, ओ, मैं कहा रहे हैं? मैं बात करत हूँ ना। हाँ, ले ले, बात कर। हाँ। फेर मत ते गोठिया। ले, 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 बात कर। अरे गोठिया ले, पराना रे, ले, गोठिया दे। ले, गोठिया भाई। मैं कहा रहे, हाँ, वो का बोलथे? भाजी, हाँ, भाजी। भाजी नहीं कहे, चटनी कहे। चटनी, हाँ, हाँ, हाँ। भाजी सिरा गे। सिरा गे? हाँ। कौ खने ले बोला। हाँ। ले, कोई बात नहीं, मोर दुलरवा भाई तो खाई। अउ नहीं खाई। मैं कहा था दीदी, एक आध ना, चुप रही ना। मैं गोठिया की ना। बता। ए, वो मत बोले कर, मोर सारा ला। हाँ, हाँ, सही कहा था जीजा। या। मोर फेंकू। बड़ी मन फेंकथे। बताओ ना, कथी कहे? नहीं, का ला हो कि पूछत रही। का ला? हाँ, लाने ना, लाने ना, कैसे जी? कुछ दिखा दो जी। ला, ए, सड़ा के रहा रे। अरे, सॉरी। सस्ता मिलत। अरे नहीं, सड़ा नो है यार। कैसे सड़ा कह दिसे हाँ? ऐसने बोली। मैं जानत रहेंव तोर दीदी अउ तोर जीजा ना एकर से ज्यादा कुछ नहीं कर सकत। जना, हे, मारा तो ना। अरे, कैसे करथस ते रे? काबर मारथस ओला एकदम? अरे, मारत नहीं रहूं, तहूँ एकदम, एकदम ये करथस। ओला ना प्यार से समझावत रही। सर, अकेला नो है मोर भाई। हाँ, मैं तोर काले जानथस। हाँ। मसूर पाक, बचपन में ज्यादा खावन, 3 रुपया के लेके आवन, है। मोर सोना रे छोटे भाई तोला मैं दुलारव ना। निकल, पहली फुर्सत से निकल, चल। कैसे दीदी? मैं चलो राखी बांध देते, तोर जीजा बना। मारा नहीं, चलो तू निकल। कैसे दीदी? का कहिथे रे? हैं? काहे नहीं कहित रहिसे, वो इसने मार खा गया मोर के, यहाँ से तो है। मैं हा सुने हव, वो ना जहर मिला के दूहूं कहत रहिसे हे माँ। हाँ, उसने कहा थी? वो नाश्ता मा, वो मुँहे मा, वो ते नाने से तेन मा। दादा। त खवाबे, ऐसे ए मर जही तो तोर नाम आही। दादा। ऐसने कहि दीदी? राम, राम, राम। सही में का? राम। गऊ। त मैं सुने हव, लेकिन वो ओ रे, बल्लू, अतना धर तो जाते हैं। अरे रुक तो, ते पहले रुक, ते मत जा। तू जल्दी बांध, 10 मिनट नहीं रुकना, अभी तुरंत बांध, ऐसने बांध ले। अगा, थोकन समझा कर। हाँ। जल्दी आ। अरे यार, जीजा तहूँ है यार। ये डोरी मा भाई बहिनी के छलके मया दुलार आके राखी के तिहार रे भाई। मोर सुंदर भाई, मोर दुलरवा रे बल्लू भाई तोला मैं दुलारों ना, मोर राजा रे सोना भाई तोला मैं दुलारों ना। बिलवा खेल बुला। देखा सुरतिया, टिड़िन, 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 दिन अउ रतिया, मोला चैन आवे ना। To, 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 to. अरे भाई। जानत रहे, तोर दीदी 2 रुपया वाला मिठाई धर के आही कहिके। यही सब में हमर के प्यार है। ये मन के प्यार। बस साइड कर, हाँ, अभी रुक जाओ। मैं जानत हूँ, तो फर्क नहीं पड़ा है। काबर कि ते वसने इंसान। अभी वो ना, बत्ती दहा। माथा पर। अउ मैं मोमबत्ती दहूँ। मोर खून ह ना आधा 2 किलो ह उठ जाही। ते टेंशन मत ले ओकर, ओकर 4 लीटर खून अइसने गायब कर दहूँ। पर भाई। वाह, मस्त झेलथंव मैं, प्यार से भी झेल देथंव। ठीक। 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 ए। कर दे गा, कर दे। बुलबुल, काय? ओ मेर चांदी के पायल लेके रखे रहेंव, जा त लानबे। चांदी के पायल लेके रखे? त दीदी। मोर भाई, देखे, जतका होशियारी मारत रहिस, कुछु नहीं ले, कुछु नहीं ले कहिके, मोर भाई पैसा जोड़ जोड़ के मोर बर चांदी के पायल ले। त दीदी। त मैं ओला पहिन के नाचहूँ, छम, छम, छम। तोला पहिन के नाचे बर नहीं कहत हंव मैं। बात के बात हरे, जतना टाँय टाँय करथस ना, तेला देख नहीं मेरा ले। मोर बर। आज तक गाड़ी नहीं ले हस। का हो गे वो? रुक जा, उठे ल कहाथे। हाँ। धर तो का जीजा, धर तेला। तैं कुछ बात देख मोर बर। हाँ, बता। ते वो चांदी के पायल ला मोर बर ले रहे ना, त तोर दीदी ल काबर दूहूँ मैं हा? काबर नहीं देबो? ओला 200 दे अउ निकाल। मोर घर। ते निकल मोर घर ले, चल, चल, चल निकल ओती। हाँ, अब महूँ ह अपन भाई ल बताहूँ, देखते। जा न बता, साले ना लात मार के खेदारहूँ ओला। चल, चल, अपन सामान ले जा, जोर, जा। हाँ। जा, जा, जा। मैं रिपे नहीं कराऊँ, बहुत हो गया तो। जा, जा, जा। ए दादा, कहाँ जाथस तू? मैं अपन मइके जाहूँ, कहाँ जाहूँ? का करे से फेर रे? अरे, काहे नहीं कर समझा बस तो वो, जहाँ तो है, तब वो हा, निकल गयो हा। ताली कभू एक हाथ से नहीं बाजे। एक कोनो एकरो गलती तो कोनो तोरो गलती हे। अतना सुंदर घर म थोकन बढ़िया से रहे कर, देखा तो सब पहनावा ओढ़ावा ला। कोनो आवत हे, इहू तोर ले बड़े छरे, मुड़ी कान ला ढाके कर। अउ भाई छोटे छोटे बात ला इग्नोर करे कर, समझ गे? मैं अपन मइके में जइसे रहे हूँ, वइसने तो रही हूँ। मइके अउ ससुराल में बहुत अंतर होथे। हमू अपन मइके में बहुत अच्छा रहे, लेकिन अपन ससुराल में ना, अपन ससुराल में जइसे रहे जाथे वइसने रहिथन। अउ कहाथस ना चाहिए कहिके कुछ चीज मोला नहीं चाहिए, अपन भाई के मया म आए रहे हो, जो भी है दे देबे ला, तैं रख लेबे बहिनी। इहाँ जब आथन तब तैं मुड़ फुलो लेथस, अपन दांत ला पीसत रहिथस, चटनी लेगत हे, एला लेगत हे, दइसे करत हे। त सुन बहिनी, महूँ इहाँ रहत रहूँ त अम्मा के हाथ के चटनी ह बने लागे। अब उहाँ तो कोनो बनइया है नहीं, तोर घर म तो अम्मा हे, अउ मोर घर म सास ससुर मन ह दूसर जगह रहिथे, हमन दूसर जगह रहिथन, तेखर सेती हमन नहीं बना के खा सकन, तेखर बर लेग जाथन। ओतना बर अपन दांत ला पीसत रहिथस, कटरत रहिथस। रहे बर नहीं, अपन भाई के मया म आ जाथे। जरूरी नहीं कि मइके म तैं जतना अच्छा से रहे, ससुराल में भी तोला ओतना अच्छा से रखे, लेकिन अतना अच्छा से हस ना, ओहू बहुत किस्मत के बात हे। त अब का कहि सकत हूँ, बाकी सब चीज तो तोला खुद दिखत हे। मोला माफ कर देबे दीदी, लेकिन माफी झन मांग, अब दूसरइया बार आहूँ ना त चटनी ल बने मन से देबे। हाँ, बहुत मिठाथे। त अच्छा लगथे, माँ डालथे। अउ दांत ल झन पीसबे दाई, अइसे तइसे भोभली हो जाबे नहीं तो, है नहीं जी? ले त चल, ठीक है, हमन निकलत खाना खा जाहूँ ना दीदी। अरे, ले ना तब खा के चल देबो न। चल। मैं चल वाह, ओकर बाद। ए भैया, दे हाँ। आय? का हो गे? बैग ला अंदर कोन करही? ये ले दे भैया, अच्छा। चल। त जय जोहार। जय छत्तीसगढ़। आप मन तो हमर वीडियो ला देखे हव, कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ हाँ संगवारी हो, जैसे हमन हा अपन वीडियो में करे हन, वो बेचारा कका के राखी बेचत रहिस हे, तेला हमन हा धरे हन, चोराए हन, जो भी करे हन, त हमन आप मन तक एक संदेश पहुंचाना चाहे हन कि जैसे कोई भी बेचारा मन घाम प्यास के दिन में, पानी गिरत के दिन में राखी ला बेचे बर रेंगत निकले रहिथे, त ऐसे बिल्कुल नहीं करना चाहिए, जैसे हमन करे हन। ज्यादा मोल भाव भी नहीं करना चाहिए संगवारी हो। राखी तो एके बार आथे ना भाई, अब अपन भाई बर कंजूसी थोड़ी ना करबो। त जैसे रहिथे, जो भी रहिथे, ले लेना चाहिए, काबर कि बेचारा मन अपन रोजी रोटी बर ओतका दुरिहा रहिथे, अपन पैसा ला भी गिरा के थोड़ी ना राखी ला बेचही भाई। त उखरो मान ला रख ले करो, थोड़ा बहुत तो कम।